आहा हे भगवान सीताराम, तोरी बहिन के रे, आज हमर बकरिया लगा सब मार देलथिन बप्पा, एको बकरिया खासिया नहीं हथिन। तेरी बहिन के रे, ये तो ने परी राते सब बान्हलथिन तो होले का बप्पा, काने के नहीं भुंटोनुआ कमेवा। कौची का जी? कहा ये बकरिया खासिया ये सब घरवन बांध देनी है, एको हाथुन नहीं। घरवा में बनल हलथिन, सब एतिये ने बनल हलथिन, एको हाथी ना, सब का होल थू बप्पा? वही तो हम कहती है कि सुते बाजे तुमने बकरिया खासिया सब बान्हलथिन, ले रे तेरा बहिन के बिनेसर भाई के भैंसिया मार देलथुन आओ का। आय हो बप्पा, निर्बंस वाला ये जे खट बिछा के सुतला ना, तैयो ना तोरा पता चलो कि कौन ले गेले बकरिया खासिया। रे बहन के, जब हमरा पते चलते कि हमर बकरिया खासिया कोई ले ले जा रहा तम सुतलती है शौक से, हाला नहीं करती है हाल। घोड़ा बेच के सुतबे कराई निर्बंस वाला तो लेना जीता थू, ले 50,000 के संपत्ति गेला। एकरी बहन के कौन अपन गौवा में चोर पड़ी गेले बप्पा, कल बिनेसर भाई के भैंसिया खोल लेलथिन, आज अपन बकरिया चोरा लेलथिन, बड़का जुलुम के बात है। कौची होले बाजी, काहे ला हल्ला कर रहा है? देखा न पहुना, कल बिनेसर भाई के भैंसिया खोल लेलथिन और राते हमर बकरिया खासिया सब ले भाग गेलथिन, हमें तूने सुतली, हमरा कोई पता नहीं चल रहे। कौन चोर तुहर गांव में पड़ी गेलो बाजी, रोज केरो न केरो चोराइए ले हो, अब लगा हो बकरी पठू जानवर गोरू सब घर में बांधे पर तो रात में। ई हिसाब से बानी ने पड़ते पाहुना, बतावा तो पहले कल ओकर दोनों भैंसिया खोल लेलथी और राते से हमर बकरिया खासिया ले करके भाग गेलथिन, 3 गो पाठिया ले पाहुना, 2 गो खासिया ले, 3 गो बकरिया ले, सबके सब ले करके भाग गेलथिन, निर्बंस वाला एको न रह देलथिन, जड़िए उसार कर देलथिन कुल फूटन। देखियो गाँव ने पता करियो। आप पता करके का कर माही कोल फूटा सा तो आगिया लगा करके धर देनी, एतिये पर आदमी सुता रहते तो नहीं पता चलते पाहुना। अब का करबा हम, सुतल मरल आदमी एक हुआ है, इनका पते नहीं चल लेता, खोजा खोजा न बाजी गाँव में जा करके काहे ओनिये गेलथू होत। आप का मिलते पहुना, सब के सब एक तोरी खुल के भाग जाथिन, कौन चोरा लेलके कि जाइए देखे गंगा दने। बताओ तो पहले निर्बंसा कोरिया के सबके छोड़ले छोड़ले हमरे बकरिया खासिया पर नजरिया आल है। अब चोरवा चिन्ह है बिहान के धान माय, जे ओकरा पकड़ा है से ले ले भाग जा है। चोरवा का विदेश के पहुना के गाँव में घरवा के होता है, माई मादानी डाक दीवार ओकरा अंधरो न करती निर्बंसा के। अब देवता देवी सब बुढ़ा गेल थी माँ, अब ओखन में शक्ति रहलै, खोजा खोजन गाँव में कहीं नहीं मिलबे करथू। आय हो बिनेसर भाई, तोरे मंगिया में तो हमरो बैठा देलथिन हो, राते हमरो बकरिया खासिया सब ले ले भाग गेलथिन। आ तोरी भला के सही हो, ई एकरा बहिन के हो न हो कोई गाँव के चोर हो चनेसर भाई। सही न तक गलत बिनेसर भाई, 2 गो बकरी, 3 गो पाठी, 2 गो खासी सब के सब लेकर के भाग गेलथिन, हम तूने सुतली हमरा कोई पता नहीं हो। वैसा ही हमहू ने ओतिये पर खाटी बिछा करके सुतल ही, दोनों भैंस खोल करके ले ले भाग गल तो हमरा कोई पता न हो, ई हो न हो कोई गाँव के चोर हो चनेसर भाई, बढ़िया से पता करे पर तो। आप कौन गांव के चोर है किरान था ऐसा ही कह देबे, पकड़ाए तने ना से दूध दिए हो। एक न एक दिन पकड़ाइबे करते चनेसर भाई, गरीब के जे हाय ले रहले सोरा फालियत होता है। हेलो। हाँ नमस्ते सर, हमारा भैंस मिल गया। अभी तुम्हारा भैंस नहीं मिला है, खोज रहे हैं, मिलेगा तब ना। कौची के पुलिस आप लोग हैं सर, एगो हमारा भैंस नहीं खोज पा रहे हैं। अरे तब खोजिए नहीं रहे हैं, मिलेगा तब ने। अब लगता है कि भैंस नहीं मिलेगा, भैंस को चोर के पकड़ना पड़ेगा। हम भी तो वही न कह रहे हैं सर, भैंस को चुरा करके तो बाहर बेच दिया होगा, भैंस थोड़ी पकड़ाएगा, भैंस जो चुराया है उस चोर को पकड़िए ना। अच्छा अब चोरे के पीछे पड़ते हैं, आते हैं तुम्हारा घर फिर से जांच पड़ताल करने के लिए, पापा से पूछताछ करते हैं। आइए कहना आते हैं, जितना जल्दी हमको भैंस खोद दीजिए, और नहीं तो भैंस जो चोरी किया है उस चोर को पकड़िए, नहीं तो पुलिस के नाम पर कलंक है आप लोग, हम यही कहेंगे। ऐसा बोलती हो ना कि हमरा कुछ समझ में नहीं आता है, तुम ही को पुलिस बना देते हैं, पकड़ लोगी ना चोर के। क्या बोलते हैं सर जी, जिस दिन हम पुलिस बन जाएंगे ना, 24 घंटा के अंदर जो भी चोर होगा उसको जेल के अंदर ढकेल देंगे। अच्छा तब तुम पुलिस बन में नहीं करेगी। आते एक आध घंटा में तुमसे भी पूछताछ कुछ करना है, घर ही रहेगी ना? हमसे क्या पूछताछ करिएगा सर, हम जा रहे हैं ट्यूशन, मम्मी पापा घर ही रहेंगे, उन लोग से जो भी पूछताछ करना है कर लीजिएगा। तो फिर हम शाम को आएंगे, शाम तक तो घर आ जाएगी ना? हमारा क्या काम है सर, आपका जो काम है से जाकर के करिए ना, मम्मी पापा घर पे है ये है, उनसे जाकर के पूछताछ करिए। हमारा भैंस तो खोज नहीं रहे हैं और बार बार खाली हमारे मोबाइल पर फोन कर रहे हैं, बात कुछ और है क्या? बात बहुत कुछ है, नहीं तो कुछ भी नहीं है। समझ सकती हो, हमसे बात करने के लिए लोगों को सोचना पड़ता है और हम खुद तुमसे बात कर रहे हैं। फालतू के हमको डिस्टर्ब मत कीजिए, आप जनता के सेवा के लिए हैं, आप जनता के सेवा करिए, चुपचाप हमको भैंस खोज दीजिए। खाली भैंस भैंस कर रही हो, कल हम लोग दिन भर खोजे भैंस मिल ही नहीं रहा है तो क्या करें? जब ऐसा बात है तो हम तुमको दो भैंस खरीद के दे देते हैं, बोलो। ये कोई बात नहीं हुआ साहब, हमारा भैंस भुलाया तो आप कह रहे हैं कि हम भैंस खरीद करके दे देते हैं। कल किसी परिवार में मर्डर हो जाता है तो वो कहेगा दोषी को पकड़िए, तो आप कहिएगा आकर के परिवार दे देते हैं। ये संभव है? आप सोच समझ के बोलिए साहब, आप किस पद पर हैं और किस वास्ते हैं। बाप रे बाप, ई तो पूरा लुरगर लड़की हो साहब। देखला कैसन जवाब दिल को। जब समुंदर में कूदना ही है तो गहराई नापे से का फायदा। साफ साफ बोल ना कि हमको प्यार हो गया है तुमसे। सुनिए ना, हेलो। हाँ बोलिए ना, सुन रहे हैं। सुनिए ना, एक ठो बात कहना है आपसे, अगर अच्छा लगे तो स्वीकार करिएगा, अगर बुरा लगे तो माफ़ कर दीजिएगा। हमको तुमसे प्यार हो गया है। आपका ना हुआ है, हमको नहीं ना हुआ है। रखिए, हमको अभी प्यार करने का उम्र नहीं है। ला मिल गलो जवाब, अभी ओकर प्यार करे के उम्र ये ना हो। दीना जी, प्यार के जब पहले अच्छा टेढ़ा है तो सीधा सीधी प्यार कैसे हो जीते? अरे उपचाप तो होबे न करता है, आते लाइन पर धीरे धीरे अते। खैर हम यही शुक्रिया मना रही कि हमरा गाड़ी गुप्ता न कर को, और न तो कहलको कि तोरा हम फंसा दो, हम यही खैर मना रही है। प्यार होगा, धीरे धीरे होगा। एकदम जीव से पसंद कर लेला है कि जीवन साथी बनाइए लेना है, तब मेहनत करा फल मिलवे कर तो। हाँ दीना जी, पहले तो आँखों से प्यार होलो, लेकिन धीरे धीरे अब दिल से भी प्यार हो रहा है। देखे था बात बोलती है से कितना मिचोर और परिपक्व बात बोलती है, जैसे लग रही है कि कितना बड़ा अनुभवी है। इतना कम उम्र में इतनी बड़ी बात बोलना सबके बस के बात नहीं है दीना जी। हाँ तो लड़की तो लुरगर हो मनालियो बतिये से पकड़ा रहलो है, तो एगो गरीब के भला करा, बिना दहेज के शादी करा, एकरा में बुराई का? एगो कहावत है न दीना जी कि जबरदस्ती के सिंदूर कनपट्टी में, देखा कैसे जवाब दे है कि आपको प्यार करने से का होगा, हम तो ना नहीं करते हैं। चला ने संझिया के जरा ओकर बप्पा मैं से पूछताछ भी कर लेबे और जरा देख भी लेबे। जब से ओरा देख लियो हमार चैन लूट गलो दीना जी, काम धाम करे में कुछ मन ना लगे थो। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। चलिए, प्यार होता है तो सबके ऐसा ही होता है। आपको दिल से प्यार हो गया है, जो होगा देखा जाएगा, ट्राई करेंगे जरूर। हाँ हेलो, कह रहे हैं रात के कमाई भेज दिए हैं मोबाइल पर, और सब बढ़िया है ना? एकदम टकाटक है सर। कितना भेजे हैं? 10,000 भेज दिए हैं, 5,000 बकरी वाला, 5,000 भैंस वाला। ठीक है ना कि कोई दिक्कत? नहीं दिक्कत कुछ होगा, दाल गिरेगा घीवे में ने। 2-4 दिन बाद फिर बुलावेंगे बकरी के लिए। ठीक है, ओके। हाँ जी, राते का तो लखपतिया के बकरिया खासिया सब चोरा के लेके भाग गेल थी। कौन चोर पारी गेले बापा? हट, सही में के कहल को तोरा? कहते के लखपतिया बड़ी गाड़ी दे था लाई, तब पूछा लिया त काहे लगले राते हमार बकरिया खासिया सब लेकर के भाग गेल थू बहिन। एकरा बहन के कौन चोर परी गेल? एकरा बेटी के कल बिनेश्वर भाई के भैंसिया खोल थी, एकर बकरिया पठरुआ लेकर के भाग गेल थी। आप कौन चोर कहाँ के ऐसे किए जाना है बापा? अपनो बकरिया खासिया भैंसिया सब घरवा में बांध दिया जी, कोई ठिकाना ना हो बापा। ऐसन करे थती तब तो बांधे पर तेकरा बहन के कहाँ के चोर परकल है। आए हो। हो विनेश्वर भैया, राते का तो लखपतिया के बकरिया खासिया चोरा लेलथिन हो, कहाँ के चोर परकल है हो? आप कहाँ के चोर पैर ले फेकन भाई, पकड़ाई तब ना बैठ बैठे ना। बताओ तो विनेश्वर भैया, हमन के याद से गांव में कहियो चोरी हो ले हो और आतरा में चोरियो होवे लगले है त रोजे। कल तोर भैंस खोल के लेके चल गेलथुन और राते लखपतिया के बकरी खासी सब लेके चल गेलथिन, कहाँ के चोर है हो? चोरवा का इंग्लैंड से आवा है भैया कि कोई ना कोई गाँवे के है, बतावा है कि ओकरा ही भैंस है ओकरा ही बकरी है। खैर ई बतिया तो सही है कहा, चोरवा भले दूसर गांव के होता है लेकिन सीआईडी देवे वाला कोई ना कोई तो ही गाँव के होता है। अब केकरा कहमी फेकन भाई, जब केकरो देखबे न कहीं तो एकरा बहन के हमरा गोड़ा तोड़ करके बैठा देलथी हो, रोजी रोजगार जो हले से लेकर के बैठ गेल थी। अब का करमी भैया, सब एक दूसरे के पीछे करे में लगल है, अब दुश्मन से बचमी तब ने। ओही ने फेकन भाई का सोचले हलियो का हो गलो, सोचले तो हलियो के अगला साल बेटी के चाहे जैसे भी होते मिला जुला करके निमाह देबै, ना होते तो बकरी पठू जानवर गोरू दूगो भैंसिया है ये सब बेच खोच देबै, लेकिन दुश्मनवन तो सब ले दे करके हमरा बैठा देलथू हो। अच्छा तब का करही, दुश्मन के आगे चारा चला है, दोनों भैंसिया से 1 लाख से ऊपर ही मिलतो है। मिलते हल ना भैया, बड़की भैंसिया गाभिन हले तबे एगो व्यापारी अइले हल त कहे थे कि 60,000 में हमरा दे दा, त हम कहली कि ना देबो। हम भैंस तैयार होल थियल हो फेकन भाई, देखबैया देखाल थी तो कहल थी कि बाहर भैंस खिलेबो करा लिए हो, दिन रात एक आदमी खानिए पर रहबे करा लिए। तैयार कैली हल दुश्मनवन ला लेकर के चल गेल थू, कजनी कौन जलम में कर्जा खैली हल। छोड़ा हटावा भैया, अब सांप गेलो बियर में तो ढांसा ठेठावे से का हो तो अब संतोष बाना। आई जी राते निकल रहा था, हम कहीं के लगा दिशा मैदान करे गेल थी, त 1 घंटा ला तू उधर कौची करे था ना जी? ऐसा ही देखे था कि चोर चोहर के हल्ला होइल है, चोर चोर करके मरे लगला तू ना तो समाजी में आ जतू। चोर चुहार के हल्ला होले तो हम कहीं गेलिए हल, पीछे के लिए लाइटिंग कैलिए, आके बलुआ पर बैठलिए से हवा लगे तरह से नींदिया आगले पटा गेलिए, बाजी एजन सुतल हल थी, हमें जा सुतल हलिए। वही तो हम आशा देखे था लियो कि गेलथिन से अभी ले आयल ना, फिर हम नींदुआल रहिए जो सूत गेलिए, जो न आओ चाहे ना आओ। तो तोरा बाहरे निकाल के देखे के नहीं चाही कि हाँ कहाँ गेले कि नहीं गेले से? हाँ हमरा ऐसा ही बाहरे निकले में रात में डर लगा है। आओ देखा पुलिसियन आवत हथु जी, लगा भैंसिया मिल गले कबा पा। देखी ना अब काहे लावे थी। चाचा बड़ी दुख के बात हो, तोहर भैंस तो हमनी ना खोज पैलियो, लेकिन जे तोहर भैंस चोरैल को चोर के खोजला हमनी निकलल हियो, कुछ तोहर मदद चाहिए। का मदद करियो बाबू, के चोरैल को से हम देखबे न कैलियो, त देखतियो हल तब काहेला। अच्छा तू ही बतावा चाचा कि तू सूतल के जी पर हलाओ, तोहर भैंसा के जब आनल हलो? आवा न सर बतावा ही हो। देखा सर, यही नाद पर हमर दोनों भैंस बांधल हलथी, हम देखा ये तिये पर ही खाटी बिछा करके सुतल ही, लेकिन हमरा कोई पता नहीं चले कि कखनी हमर भैंस खोल करके ले ले चल गेल थी। समझ रहे हैं सर, एती पर ही आदमी खाटी बिछा करके सूतल है और चोर भैंस खोल करके लेके चल गया, कोई पता नहीं चला इसको। एकरा मतलब है कि शराब के सेवन ज्यादा किए हुए थे। नहीं सर, ताड़ी भला के पी ले हलियो, झूठ नहीं बोलो। एगो हमरे गांव घर के एगो दमादुआ बसला थी है, वही मिल गेल थी से कहल थी ताड़िया पी ले न बाजी, वही दोनों मिल करके एकलमनी ताड़ी भला के पी लिया हल सर। अच्छा दमादुआ आपको ताड़ी पिलाया, ऐसा नहीं हो सकता कि कहीं उसका प्लान होगा भैंस चोरी करने का, इसी वजह से आपको ज़्यादा ताड़ी पिला दिया होगा। नहीं सर, ऐसा नु बच्चा ना हाथी कहले झूठ मूठ को उनका पर इंजाम लगाइए। मिल गई थी खेतों पर से कहे लगल थी कि चलन बाजी ताड़ी पिए, तो वही चल गई साथे। आओ का ज़्यादा कहाँ पी लिया सर, एक लमनी में तो दोनों पीवे के लिए। अच्छा पहले दमादुआ आपको बोले कि चलिए ताड़ी पीने के लिए, कि आप उनको बोले थे कि चला ताड़ी पियावा हमरा? ना वही आयल थी से कहे लगल थी कि चला बाजी आज तोहरा ताड़ी पिलावा ही। अच्छा वही आदमी आया से कहे लगा कि चलिए आपको ताड़ी पिलाते हैं, समझ रहे हैं ना सर? साफ समझ रहे हैं, लेकिन कह रहे हैं कि दमादुआ ऐसा आदमी नहीं है, बड़ा इंसान आदमी है। आजकल ज़्यादातर इंसानी आदमी पर भरोसा करके लोग फंस जाता है सर, ये भी बात को मानना पड़ेगा। नहीं सर, उ दामादुआ हथी हिया केहू ऐसन कम कर ही ना सकलाथिन है। 7 दिन के हमानी के वो मुँह लागुआ हथिन सर, 7 दिन इनका पिलाइते खिलाइते रहलाथिन है, जहिया का नया पिलौथी खिलौथिन हाल। सर राते हमरो 4-5 गो बकरी खासी चोरी हो गया सर। अच्छा, आप भी इसी गांव के रहने वाले हैं? हाँ सर, हमरे गांव के है कर घरवा आगे है, कोई न कोई गांव के सीआईडी जरूर है सर जे चोरी करवा रहे हैं। बिना गांव के सीआईडी लगले चोरी होता है, ऐसा ऐसा बात है तो आप लोग भी सतर्क रहिए, हम लोग जांच पड़ताल कर रहे हैं। ठीक है, तो चलिए दीना जी। नमस्ते सर, हो गया जांच पड़ताल? जांच पड़ताल तो हो गया। अभी आ रही है स्कूल से? अभी आ रहे हैं। भैंस तो लगता है कि अब नहीं मिलेगा, लेकिन चोर को तो कम से कम पकड़िए। जांच पड़ताल तो कर रहे हैं, अब देखिए। एक बात पूछे आपसे, सही सही बताइएगा। पूछिए ना, कौची पूछना है? गांव में जो दमादुआ बादशाह है वो कैसा आदमी है? हमको तो लगता है कि गांव के सीआईडी वही है, वही सब चोरी करवा रहा है। नहीं नहीं सर, आप लोग गलत शक कर रहे हैं, वो ऐसा आदमी नहीं है। शुरू दिन जो आप लोग आए थे जांच पड़ताल करने के लिए, जो आप लोग को देख करके डर रहे थे, वही ना दमादुआ है। अच्छा, वही दमाद जी है, मनो यह बस ये ससुरारे में। हाँ सर, उनका ससुर जी के बेटा नहीं था, एगो बेटिए था, तो हिये बस गए हैं। अच्छा, ऐसा बात है। और गांव से लड़की पढ़ने नहीं जाती है, आपस गले जाती हो? फिलहाल तो अपना गांव से अकेले ही जाते हैं और अगला गांव से जाती है। चलो ठीक है, बेस्ट ऑफ लक। चलिए दीना जी। तोरा से कोची पूछा तू बेटा? आई पापा, चांदनी दीदी के पहुनवा के बारे में कुछ बोलला हाल, कहे थल की शक जा रहा है हमको उसको पर। नहीं बेटा, हम काहे बोले पहुनवा के बारे में, हमरा पूछे लगला थे कि उस दिन आप दारू पी करके सुतल थे कि एतिए पर इसे भैंस चोरी चल गया, आपको कोई पता नहीं चला। तो हम कहली कि दारू नहीं पिए थे सर, खाली 4 गिलास ताड़ी पिए थे। तो फिर जीजा के बात कैसे अली पापा? अरे बात अली कि दूसर का पुलिसवा एगो जे हले से हमरा से पूछे लगले कि ताड़ी आप पिए थे तो असगले पिए थे कि और कोई साथ में था। तो हम कहली कि एगो पहुना है गांव के से साथे हलती सर, हमन दोनों साथे पी लिया हल ताड़ी, तो वहे से लगा शक करे लगला थी आओ का। ई सब भैंस खोजते खोजते अबरी भैंस चोर खोजे चलल थी और अपने आदमिया पर शक कर रहा थी, कह देला था कि लगता है कि वही आदमी चोराया है। मनो जीजा चोर हथी? तू ना जाना है बेटा, पहुनवा के पूरा खानदान भुआल चोर हथिन, हम नहीं जाना है। परेशान में बड़का भाई गाड़ी चोरी में धैले हाल, कोई ठिकाना नहीं हो बिना सर भाई, पुलिसवन के गलत शक नहीं हाव। अब आखिया से नहीं देखलिए हो तो कैसे कहिए कि फलानवा चोर है, अब तोरे कहू तो मन में ही। खैर ये तो बात सही है, हम एक बकड़ी ले इतना देखलिए तो केरा कैसे कह दिया है कि उसे फालतू दुश्मनी ले लिया है। ओही ने बात है हो, जबरदस्ती केरो कह दे मही कि तू चोर ही। अच्छा 100 दिन के चोरवा एक दिन धरावे करते बेटी चोर जात कहाँ। चल चले न मसन चल माँ चले न हो, बैठल मान लगा हो भैंसियन रहल थू तर में ना रहल कर रहलो एगो। जो बेटा जो खाना उना खो जाके जो। अब चिंता करे से का हो तो मम्मी, केकरो परिवार मर जाए तो कैसे संतोष कर है, अब संतोष कर। कैसे संतोखवा करियो बेटी, लगा हो कि दोनों भैंसिया हमारा अखिया तर घूमे था तू। अब भैंसियन के बारे में तू सोचा ही काहे ला मम्मी, सोचा ही तब ना ऐसा लगा हो। चल घरे। का हो चनेसर भाई, का तो राते तोरो बकरी खसी चोरा लेल तू, सही बात हो? सही बात नहीं तो का गलत बात है हो। हम हो बिनेसर भाई नीन होती है खाटी बिछा करके सोतल ही है, हमरा कोई पता चलो बहन के कान कखनी बकरी पठरू खोल करके ले भाग गेल थुन। आए हो सुतला आदमी के कोई जड़ी तो नहीं सुहा दे हो कि सुतले रहता है, बहन के जानवर गोरी खटपट करते ये पता नहीं चलता है। धा तेरी के कोई पता नहीं चल लेता है, एकर तो मान लिया जाए कि बकरी पाठू वाले गोदियों में उठा करके ले ले भाग गलो, तो हमार दू दू गो चट्टान नियन भैंस खोल करके कान कखनी ले भाग गले, कोई पता नहीं चल रहा। दै तेरी के लगा गांव के कोई सी आइडिया लगल है, ऐसे कैसे चोरी होते है? का तो गेलल कारा भगत ही कौची कहल का? दूर बहन के कोची बते तो कल के लिए हल किया काय के बकाय बोला है कि पश्चिम भर के दुआरी हाव, दुआरी पर पेड़ हाव। हमन के नए लोग कुछ समझ में चनेसर भैया साथे आइया ले कहो। ऊ बहन के लड़ाई विधिया लगवाए देवास ऐसा ना लगवे, समझ ही में नहीं ली कुछ। आप देवरा देवास वाला समय नहीं रहले हो। आप देवता देवी में ई शक्ति ना रहले हो, बुढ़ा गेलथिन साहब। चल चलन मिश्र भाई। दुश्मनवन तो हमरा पर धर धड़ी के बजड़वा गिराई देला तुने दीदी। अब का करवही चाची, दुश्मन मन के तोर भैंसे पर नजरिए गड़ल हलोता, अब संतोष कारी न पड़ता। कैसे संतोष करियो बेटी, दुश्मन मन तो गोड़ा तोड़ के बैठा देल तू। सोच ले हलियो कि कैसे करके अगला साल बेटिया के निमा दो से देखी सब ले दे के बैठा देल तू। अब का करा है दीदी, देखला है न लेल के निर्बंसा की लिखला हो ले लेता है, जे भागवा में लिखल होता है से होता है, का बेटिया कुमारे रह जीता है, चिंता करे से का हो तो। समझावेत ना ये चाची, माने तब ने कहा कि भैंसन दोनों लगा हमार अखियन तर घूरे थथुन, त ध्यानवा रखते भैंसन त घूमते ना। अब भैंस ना मिलतो चाची, का करही, अब संतोष बहन दिमाग पर से उतार दे। अब का मिलते बेटी, भक्तावा कहल के ना कि तोर दोनों भैंस गंगा पार चल गेल थुन है, अब मिले के काम आशा हा। जाना ही दीदी, शुरू दिन पुलिसवन अलथी हल ना जांच करे, त जीजा हिये हलथिन, त पुलिसवन के देख करके डरे हलथी, त पुलिसवा एगो कहल के ना कि ऐसे काहे डर रहा है रे, लगता है तू ही चुराया है का। वो डरपोक हाइया है रूपा, पुलिस के देखतो त फाइले भाग जीतो, कैसे खड़ा हलो होती। नहीं पापा से बतियाते हलथी और पुलिसवन आ गले हल। चोर कोई न कोई गाँवे के है दीदी, का राते तोहर भैंसिया खोल के भाग गेल थी, अलग पातिया दीदी के राते सब बकरिया पठरवा ले लो भाग गेल थी। अब कहाँ के हो बापा से हम कैसे कहियो, हमर तो खूटा उसर करिए देलक निर्बानसान। चिंता ना कर चाची, अब का कर रहा, चल चल न मैं बा चल चले ने। कहाँ जाए था कारा भगत? के धानेसर भाई हो जाए थियो जरा समधी घर, समधिन के तबीयत खराब हो से देखे। देखे जाए थी कि झाड़ फूक करे जाए थी? अब जाए थी खोट उठ देखे त झाड़ फूक करवाई नहीं हो। कहाँ जाए था? आवा ही जरा बाजार से, आज मंगर ने है, जरा साग सब्जी ले ले। नहीं हो तो 2 किलो मुर्गा ले लिया तो बड़ी दिन हो गए है। अब भगत जी के जरा ले लिया तो रोडवा तक जा भगत जी, पैदल कितना जीवा। तुहार नाम बड़ी दूर दूर तक हो भगत जी, ऐसा में बानू नहीं मार दिया कि गाड़िया पंचर हो जाए। अब बैठा। बान मारल जाहे शैतान पर बाबू, तोहरा पर काहे ला मारबो, बैठ जियो। हाँ बैठा बैठा ने। हाँ हेलो, हम छोटा बाबू बोल रहे हैं थाना से। हाँ बोलिए ना सर, क्या बात है? बात का रहेगा, थोड़ा बड़ा बाबू बात करना चाहते हैं आपसे, लीजिए बात कर लीजिए। Oh, no! हाँ बोलिए सर। बोलना का रहेगा, लोग हमसे डरते हैं और हम तुमसे डरते हैं, इसीलिए हम छोटा बाबू से फोन करवाएं, कहीं बात करेगी कि ना करेगी। ऐसा बात नहीं है सर, आप इतने बड़े पोस्ट पर हैं, हमको तो खुद आपसे बात करने में डर लग रहा है। Oh, no! वैसा बात नहीं है, हम भी तो एक इंसान ने हैं। इंसान तो सब कोई है, लेकिन पोस्टवा के वैल्यू है ना सर। बोलिए ना, काची कहना था? कहना क्या रहेगा, आप बोलती हो बहुत अच्छा है, आपका आवाज़ सुनने के लिए हम कॉल किए हैं। Oh, no! अच्छा ऐसा बात है, आप भी तो बहुत अच्छा बोलते हैं। कह रहे हैं कि अपना नाम रूपा बताई थी ना? जी हाँ, मेरा नाम रूपा है। कह रहे हैं रूपा जी कि आप कितने भाई और कितने बहन हैं? सर मेरा न कोई भाई है न कोई बहन है, हम माता पिता के एक सिंगल बेटी हैं। वाह बहुत भाग्यशाली हो, माता पिता के दुलारी हो। वो तो है, आप रहने वाले कहाँ के हैं सर? देखो सर नहीं बोलो, हमारा नाम चंदन है, चंदन बोल सकती हो, कोई दिक्कत नहीं है। ऐसे हम नवादा जिला से हैं। अच्छा नवादे से है ना? हाँ हम नवादे से हैं। कह रहे हैं ने तुम हमारा दिल चुरा ली हो, जब से देखा है ने हमको नींद चैन सब खो गया है। हम जान रहे थे कि यही बात आप बोलिएगा, पहले हमारा भैंस खोजिए उसके बाद ये सब बात करिएगा। अरे भैंस छोड़िए ना, भैंस क्या है, कहिएगा तो आज के आज 2 भैंस के जगह 4 भैंस खरीद के दे देंगे। बोलो दे दें? नहीं हमको नहीं चाहिए, इसका मतलब पैसे के दम पर हमको भी पाना चाह रहे हैं। नहीं हम ऐसा लड़की नहीं है, रखिए। देख लेलहा, कहा कि पैसा के दम पर दुनिया के हर चीज खरीद लेबे, मुंह पर तमाचा पार गेलो। मान गेलिए दीना जी, बहन के हमरा से शादी करे ले 4 लड़की रोज प्रपोज करा थी और हम एकरा पीछे भाग रहा लिए जी, खड़े उठा करके फेंक दे रहा ले। कोई तो खासियत है लड़की में यार। खासियत कुछ ना है, खाली बहन के एटीट्यूड दिखा रहा ले। छोड़ा हटावा बातें न करा तू, अगर वैसन होते ओकरा तो खुदे बात करते होने से, तू देखिया है। ये भी बात तू ठीक है कह रहा है दीना जी, बहन के ज्यादा गिर के चले से इज्जत नहीं मिलता है। अब हम बातें नहीं करेंगे, छोड़िए हटाइए। बाजी अपन काड़वा ना हो कानू तोड़ करके भाग गलो का? कड़वा ना हो तेरी बहन के रे, उतना मोट जो रांडी से बना ला कैसे तोड़ करके भाग गए। चल चली तो। देखी तो कने हो भैंसिया हाव कड़वा है ना, सुताई बाहरे की जानवर गो रही, जानवर गो रही, जानवर गो रही, कहो ले कड़वा कहाँ भाग गेल है? दूर है तोरा बहन के ले, राते लगा अपन कड़वे पर हाथ मार दल तू, लेकर के भाग गेल तू की। अगर तोड़ करके केनू भागते तो टूटल जो रांडिया ना रहते। अरे आय हो बापा कैसे तो भैंसिया ना ले गेला थून। तू रात भर एतिये सुतला नहीं, तोरा कोई पता न चले हो, जानवर खुलते हाट पट करते तो आदमी नहीं उठता है। अदा सर हाट पट करते हम उठती ना रे, हमरा कोई पाते ना आता, हम उठाली से जानवरवन के देखो न कर लिया, हमरा मैदान लगल हम चल गली मैदान करे। ले बहन के परसों रातिया बिनेशा चा के 2 गो भैंस खोल करके लेके भाग गेल थीन, कल रातिया चनेशा चा के बकरी पठू सब ले भाग गेल थीन, आज रातिया अपन कड़वे गोल कर देल थीन। एकरा बहन के कौन चोर परी गेले है बापा? बहन के पता न चलाएगी कैसे लेकर के भाग जाथिन, लगा सुतलका आदमिया के जाड़ी उड़ी सुंघा दे है कहा कि आओ सुतले रहा। बिनेसर भाई भी भैंसिए तर सुतल आले, ओकरो लेके भाग गए, ओकरो कोई पता न चल। चनेसर भाई भी जानवर वे तर सुतल है, ओकरो बकरी पटरू लेके भाग गए, ओकरो कोई पता न चल। राते हमर कौड़ा लेके भाग गए, पता न चल कि कखनी ले गली कि न ले गली से। कौची होलो हो फेकन भाई? अदू तेरी हो तो कुछ ही भैया, परसों राते तोर भैंस मार दलथुन, कल राते चनेसर भैया के बकरी पटरू मार दलथिन, और राते हमर लायक कड़वा के लेके भाग गलथुन बापा। देखी ना है ये ना है, अगर केनू भागते तो टूटल फूटल जो रांडिया रहते ना हो। आदू तेरी के तोड़ करके कोची भाग तो लगा लेकर के भाग गल थू कि बहन के रोज गांव में ऐसे चोरी हो रहा हो, एक छानबीन करे पर तो हो। एतिये भैंसियों बना लो ना, कैसे तो भैंसिया के ना ले गल थू। ओही ने चचा कैसे तो भैंसिया के छोड़ देलथिन बापा, खाली कड़वा के ले गेल थी। कौची होले हो बिनेसर भाई निहाल है? अरे होते कुछ ही भाई, राते लगा हमार कड़वा के चोरा करके भाग गेलथिन। देखा भैंसिया है कड़वा है ना, अगर तोड़ करके जो रांडी उरांडी भागते हल तो टूटल का जो रांडिया रहते हल ना हो, रहते हल ना, तोड़ करके भागते हल तब ने लगाए लेकर के भाग गेल तू की। एकरा बहन के चोर तो हमनी के चुनौती दे रहो है, 3 दिन से चोरा रहो है, ओकरा डरो लगे कि पकड़ा जीवे। वो कुछ जाड़ी उड़ी सुंघावे वाला लाता है हो धनेसर भाई, ज्योति बड़ी सुतर आदमी और सुंघा दे है कि और सुतले रह जाए। देखी बिनेसर भाई भी भैंसिए तर सुतल आला, एकरो भैंस खोल करके लेके भाग गलती नहीं, कोई पता न चल। देखी चनेसर भाई भी जानवर तर सुतल आला, ओकरो बकरी पटरू खोल करके लेके भाग गलती, लेकिन ओरो कोई पता न चल। आज हम भी रात भर एतिये बड़ी सुतल आलिए, हमरो कखनी कड़ा खोल करके लेके भाग गलथुन से हमरो कोई पता न। यही बात है हो फेकन भाई, सही बात तू बोलनी। हमरा इतना फुरकाहा नींद है कि जरी सो हमर जानवर खटपट करा ले तो हम फटाक से उठ करके बैठ जा लिए, लेकिन जहना हमरा कोई पता नहीं चले दोनों भैंस ले ले चल गेल थी। बहन के 10 दिन पहले व्यापारिया अयलाल से 35,000 रुपया दे थे चचा से नहीं दिलिए, कहलिए इन साल नहीं दो अगला साल देबो, इन साल भर जोते दे। नहीं देनी त ले लीला लगा देलथुन। हमरा तो लगाए धनेसर भाई कैसे तो भैंसिया के ना ले गेलथुन बप्पा, एतिए बड़ी भैंसिया बान्हल हलो, कौन देवी देवता के अकबाल होलो कि बचा लेलथुन बप्पा। अरे गाड़िया में जितना जगहिया रहा है उतने जानवर वाले जाती हो सका फूल हो गलो से नहीं लगलो, नहीं तो भैंसिया तो मारिए दे तो हल। एकरा बहन के पिकअप लेकर के नहीं आवा थी। अच्छा गाड़िया लगा करके जानवरवा लोड कहाँ करा थी चचा, कहीं बाधिए में न करत होता थी। चल तो देखा ये गाड़िया ला चिन्हवा तो जरूर होता है। कौची होले चचा, बड़ी सब भीड़ लगैले है। कौची कही बाबू, अपन गांव में 3 दिन से लगातार चोरी हो रहा लो, तोरा पता नहीं हा। गांव के लुरगर लैकन है, कुछ उपाय बतावे न। परसों राते हमार दोनों भैंसियन खोले चल गए थू बेटा, कल रातिया में चनेसर भाई के बकरी पठरू से ले ले भाग गए थी, और राते देखी फेकन भाई के कड़ावा खोल ले भाग गए थी। अपन गांव में तो चोरा चोरी के सिस्टम ना हले चाचा, आज तक सुन रहा हाल। एकरा बहन के कौन बकरी पठू जानवर गोरू चोरावे लगले हो। चल तो मंटू भाई देखा ये का तो पिकअप लेके आवा है, उन्हें लगा दे बढ़िया में, और जानवरों खोल करके ले जा है, लादा है लेकर के भाग जा है। कहाँ लोड करे, चल तो देखा ये लोड करे होते जहाँ गाड़िया के चिन्हवा तो होते ने। आप चिन्हवा देख करके का करमी, ओकरा एक्सपोर्ट धरे पड़ते कि गाड़ी उन्हें ऊपरे टड़े देने लगावे हो तो वैसे नदिये बादिये लेकर के भाग जाते होते। इन्हें कहाँ ले जते, गाँवे गाँवे ले जते तो धरा न जीता है। हाँ उन्हीं गाड़िया लगावा है बेटा, ऊपर टड़िया देने वैसी लेकर के भाग जा है। चला ना चाचा पहले पता करे ये कहाँ पर गाड़िया लगा करके जानवरवन के लोड करा है। पैरकल चोरवा तो अबे करते, आज नहीं तो 2 4 6 दिन बाद अते, 10 दिन बाद अते। आज से लगातार 10 गो लैकन पहरा देना है, कखनी गाड़ी लेकर के आवा है। चला ना मंटू भाई देखाइए। देखा चाचा, यही पैन में गाड़ी लगाता है और यही उसका पर से लगता जानवर को लोड करता है। देखा है न टायर के निशानी कबड़ाल। हाँ टायर की निशानी तो कबड़ल है, लगा जेसीबिया चल से पैनी पैनी तो ना लगे ले रे। आदात मार देते हैं जेसीबी वाला, जानवर गाड़िया लेकर के यहाँ से लोड करके। देखे इतना ही जानवर वहाँ गल के भी लोड कर थे से, देखी तो ताजा गोबर है कि ना है से। हाँ एतिये तो लगा है लोड कराए, देखे नहीं जानवर के खुड़ी उड़ी कबड़ल है। ए मंटू भाई एगो गामछी गिरल है हो, कहीं चोरवाने के तो नहीं गिर गए है। गामछी गिरल हा, ओकरा छूछा मत करिया, छिटवा छूछा मत करिया, लगा चोरवानी के गिरल हा। फोन कर पुलिसवा के, सुंघे वाला कुत्ता लेकर के अइता, एकरा बहन के गांव के रहतो तो तुरंत चोर धरा जइता। ई गमछिया लगा जानवरवा लोड करे में गिर गए है चोरवाने के, फाहम न रहले भाग गेलथिन। चोरवाने के गमछी है ऐसा ही कही तो मंटू भाई, सूंघे वाला कुत्ता लेकर के अते न पुलिस, अगर गांव के चोर रहते न तो गमछिया सूंघ करके पकड़ लेते। फोन नंबर हो मंटू भाई करने थानवा पर। हमरा भी थाना के नंबर कहाँ है? थाना के नंबर हमर बेटिया रूपा भी हा, ओकरा भी दरोगवा फोनवा करल करा है, रूपा के नंबर पर फोनवा करी न रे। ऐसन गमछी हमरो दमदार रखले करल करा है बप्पा, ओकरे तो नहीं है। सोचा ही को धनेसर भाई, लगा गौवा से जानवरवा खोल के पैदल ले चल आवा है, तूने पर उचका पर लोड करके ले चल जा है, यही बातें है। एतिये से लगा करवे कराए कि देखे नहीं गाड़िया की ना हो करवल है, जानवरों हगल थी से हो है। रूपा थानवा के नंबर तोरा भी जरा दे तो। कहेला भैया? अरे दे ने तू, जहाँ पर गाड़िया लगा करके गौवा से गैया भैंसा ला करके लोड करा थी न लेकर के भागा थी ने, हमनी हुमा आल ही है, हियाँ गाड़ी उड़ी के चक्का उका सब काबड़ल है, और गैया भैंसा हागा मुता थी से सब हियाँ पर ही है। एगो चोरवा के गामछी भी गिरल है, पुलिसवा के फोन करवे, सूंघे वाला कुत्ता लेकर के आइए, सूंघ करके बता देते ने के कर गामछी है कि ना, ऐसे गौवा के रहते तब पकड़ा नहीं जीते रूपा। ठीक हो भैया, हम दरोगवा के फोन कर दे ही, गमछिया रख ले रहिया। ठीक हो कार, जल्दी पुलिसवन के बुलाओ। कहाँ चलल जाय था हो धनेसर भाई, रुका ना जरा, हमरा मैदान लगल है बिनेसर भाई, आवे कलेसर भाई के मशीनवा पर से। कौची कहल को रे छिटवा? कहल के बोलावा ये तुरंते, तोहानी हुमे रहिया। हाँ नमस्ते सर, हम रूपा बोल रहे हैं। हाँ नमस्ते नमस्ते, बोलिए। कहा रहे हैं सर, चोर जहाँ जानवर के लोड करके गाड़ी से भागा था ना, वहाँ पर एक गमछी गिरा हुआ है चोर का। आ करके थोड़ा जांच पड़ताल कर लीजिए सर, किसका गमछी है। गमछी से खाली कैसे चोर पकड़ाएगा? कोई पहचान है कि हाँ उसका गमछी है? सूंघे वाला कुत्ता लेकर के आइए ना सर, गांव का किसी का भी गमछी होगा तो सूंघ करके कुत्ता बता देगा ना। डॉग स्काउट अभी हमारे पास नहीं है, जिला से मंगवाना पड़ेगा। तब मंगाइए ना सर, इतना भी गरीब आदमी के लिए हेल्प नहीं कर सकते हैं। आज लगातार 3 दिन से हमारे गांव में चोरी हो रहा है, रातें भी एगो भैंसा खोल करके लेके भाग गया है सर। दाल भात का कोर नहीं ना रूपा जी कि समेट करके मार दिए। कुत्ता से जांच करवाने के लिए 2-3 दिन टाइम देना पड़ेगा। गमछी को वैसे ही वहाँ पर रहने दो। तुरंत वादा भूल गए सर। क्या हमारे पापा से वादा किए थे कि चाचा आपके घर के पानी पिए हैं, जब तक चोर को पकड़ेंगे नहीं तब तक हम चैन से सोएंगे नहीं। जिसके दिल में हमारे लिए एक तिल भर भी जगह ना हो उसे बात करना ही बेकार है। रख दो, कानून का काम है, धीरे धीरे होगा। आप कैसे जान गए कि आपके लिए मेरा दिल में थोड़ा सा भी जगह नहीं है? बस बातों से पता चलता है। ऐसा बात नहीं है सर, हम गरीब जरूर हैं लेकिन नादान नहीं। किसी को दिल देने से पहले उसको ठोक ठटा करके उसको देखना पड़ता है सर कि दिल का हमारा कदर करने लायक है या नहीं। कल चल करके खिलौना नियन खेल करके फेंक दीजिएगा तो क्या भरोसा है आप लोग पर। इसीलिए हम विशेष बात करेंगे आपसे मिल करके। पहले हमारा काम करिए, एक दिन हम स्पेशल टाइम आपके लिए निकालेंगे। ठीक है, ओके। आपको मीठी मीठी बातों ने हमारा दिल को घायल कर दिया है। अभी 1 घंटा के अंदर अंदर हम डॉग स्काउट लेकर के आते हैं। आए पहुना पियर का गमछिया रखले रहल कराला से का कैला? काहे ला बाजी गमछिया लगा उ कने तो भुला गेलै नहीं है। एकरा माई के का भुला गेलै लगा, एकरे गमछिया वहाँ पर गिरल है। तो हेलो गाइस, ये वीडियो अपने सबके कैसन लगलो जाते जाते कमेंट सेक्शन एक प्यारा सा कमेंट करके जरूर जाइए। आगे की कहानी हम अगले भाग में दिखे, वो तब तक के लिए इंतजार करा। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद।